हम मनिहारी पंचम के सम्मानित लोग। बड़े खुशी की बात है कि मनिहारी पंचम की भावी प्रत्याशी डॉक्टर वंदना यादव पत्नी श्री डॉक्टर विजय यादव जिला पंचायत का चुनाव लड़ रही हैं। आप सभी से निवेदन है कि भारी से भारी मत दे करके वंदना यादव को विजयी बनाएं। जय हो। मनिहारी के पंचम वार्ड से मनिहारी के पंचम वार्ड से कैले बड़ी तैयारी वंदना जी जीतत बाड़ी वंदना जी जीतत बाड़ी। भैया बहिनी चाचा चाची सबही के मिलत आशीर्वाद हो लेके विकास के सुघर सपनमा सबही बड़ी भारी वंदना जी जीतत बाड़ी वंदना जी जीतत बाड़ी। विजय भैया जिंदाबाद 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 वंदना यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वंदना जी जीतत बाड़ी। विजय भैया जिंदाबाद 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 वंदना यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खेत खलिहान से किसान ललकारे कवनो विरोधी खड़ा होखे ना दुआरे होखे ना दुआरे। खेत खलिहान से किसान ललकारे कवनो विरोधी खड़ा होखे ना दुआरे। सबही के देखली जाए मोरे भैया अब की इनकर पारी वंदना जी जीतत बाड़ी वंदना जी जीतत